जवनिया अकेल में, जवनिया अकेल में भतरा रहेला सखी सवातिन के फेर में। कैसे कटिए हो सखी जवनिया अकेल में, जवनिया अकेल में। संजय बागी रहेला सवातिन के फेर में। कैसे कटिए सखी जवनिया अकेल में। सौ दिन के लहंगा उघारी देहल सब बोलनी त हमके मांगे हलस बेलना से नाचा उतारी दिहल। बोलनी त हमके मांगे हलस बेलना से नाचा उतार दिहल। सिंगर संजय बागी आजमगढ़।